मितान, कहाँ जात हस जी ते ह? का बताओं जी मितान, भारी टेंशन हो गे हे। हमर गुड्डू ह शादी करे के लइक हो गे हे, ओकर बर टूरी खोजना हे, मिलत नइ हे साले ह। तोर नजर में कुछ झन होही ते बता ते ह। मितान, मोर रहत ले तैं चिंता मत कर। मोर नजर में एक झन हेवे, चैतू के टूरी, शादी करे के लइक हो गे हे। तैं कबे त फोन में बात कर दूं का? हाँ, हाँ मितान, कर दे, कर दे। ले ठीक हे मितान, मैं फोन करके बोल देथों, ते जा ओकर घर रिश्ता लेके। हाँ, ले ठीक हे मितान, आजेच जात हों मैं। अब वो गुड्डू के दाई, कहाँ हस वो? बाहर आ तो। का होगे जी, काबर बिंदा बिंदा चिल्लात हस? भात साग घलो ठीक से रांधन नइ देत हस। अरे त भात साग ला गोली मार, गुड्डू के रिश्ता देखे जाबो कहिके बुलात हों तोला, समझ गेस? मितान फोन कर डारे हे, त आज जाबो रिश्ता देखे बर टूरी घर। कहाँ हे गोलू, कहाँ हे हमर? वो तो सुते हे अभी। 10 बज गे हे, ओती साले सुते हे। उठा साले ला, बुला के आन तो एकरा। गोलू, गोलू, ए गोलू, एती आ तो। का होगे वो? अतना बिन्ने बिन्ने ल पुरर पुरर चिल्लात हो। सुतन घलो नइ देत हो। साले नालायक, 10 बज गे, अउ ते सुतिस रबे बे। कइसे, तोला शादी वादी करना हे कि नहीं, एला बता। हव बाबू, हव, शादी करहूँ मैं। या बाबू, बाबू, महूँ जाहूँ गोलू बर रिश्ता देखे। ठीक हे, चलो जल्दी तैयार हो जाओ, जाबो टूरी घर। हाँ बाबू। हे भगवान, धान पान तो सबो लुआ गे, अउ घर में जवान बाढ़े बेटी हावे, एको झन अच्छा सही आतिस सगा, त शादी वादी कर देतेंव। दया कृपा बरसा दे भगवान। कहाँ जी सगा हो, कोई हो का गा? हाँ जी, कोन हरो तुमन हा? ए, सगा देखे हरन गा, हमर गुड्डू बर लड़की देखे आए हन, ओही करके। अच्छा, बिल्कुल सही के जगह आए हो सगा हो। आओ, ले बैठो तुमन हा। त तुंहर नोनी ला बुला लेतेव कहत रहेंव सगा, दोनों झन एक दूसरा ला देख लेतिस जी। हव, ठीक हे सगा, ले बुला लेथों। ए नोनी रानी, ए रानी, चाय धर के आ तो सगा मन बर। अबे गोलू, ए तो उही टूरी हरे बे, जेला देखे रहेन बाइक में एक झन टूरा दुनो घूमत रहिस ते हरे। हाँ बे गोंडुल, सही कहत हस, उहीच हरे भाई माँ कसम। बेटी रानी, जा सगा मन ला चाय दे दे। अब बैठ जाता हूँ। हाँ। ले नोनी अउ गुड्डू दुनो झन बात कर लो आमने सामने में। त काय करथस वो ते हा? मैं गोबर बीने जाथों। अउ ते काय करथस? ते हा जो गोबर ला बीनथस ना, मैं उही गरवा मन ला चराय जाथों। अबे साले पूछ ना एला, उही हरे का? गाड़ी में जात रहिस ते एक झन टूरा दुनो। हाँ, मोर मन में एक ठा सवाल रहिस जी, कबे त पूछों? हाव, हाव, बिल्कुल पूछ ना गा। ते तो उही हरस ना, जे हा एक झन टूरा दुनो बाइक में घूमत रहिसे, करिया सन। ये दादा, ये मन कइसे जान डारिस? आज तो नइ बाँचों मैं मोर बाबू करा ले। नहीं जी, मोर बेटी ह अइसने नइ होय, तुमन ह कइसे भी कइसे कथो। ए, ये दे, इही टूरा ताय जी, तोर बेटी एकरे दुनो घूमत रहिसे। ओ भी एकदम पोटार के बैठे रहिसे। ये सारा तो हमर घर के छेरी चरवाहा हरे। इही सारा हमर थाली में छेद करत हे। चल बेटा करिया, निकल ले इहाँ ले, निसन बैगन के भरता बन जाही तोर। भाग गे सारा बेटा। बेटी रानी, आ तो एक कन मोर दुनो अंदर में। हाँ बाबू। अबे गोलू, चल भाई, हमन कल्टी मार देथन, निसन हमरो नंबर आ जाही। चल, चल, चल। हाँ बे, सही कहत हस। चल निकल, बाबू, बाबू, चल निकल गा, निकल, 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 भाग, भाग, भाग। जिंदगी में पहली बार सही बोलेस बेटा, चल निकल, निकल। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे।